कन ऊंचा असन हवे, तेमा से पानी गिरत, तेला एकदम स्लो मोशन में गिरत, अइसे लागत, देख ना। जय बजरंग बली। अब नी उंघाव कि मत कबे ना। कबे तो उंघासिन लगी। या। अभी अंगारमोती माता पहुंचने वाला हन संगवारी हो, वहां से। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर एक नए ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमन हवन धमतरी साइड में। सुबह सुबह ला हन, काबर कि कुछ काम रहिस हे, वो सामान लेके जाना रहिस, मोर जो छूटे रहिस यहाँ धमतरी आए रहे तब के। तो अभी ये भटगांव अउ एती गंगरेल वाला अभी भैया नहीं आए हे ना, तो अभी इही रोड में हवन। अभी जाबो गंगरेल देखे बर, पानी लबालब भरा हे तेला, अउ हनुमान जी ल भी देखे ल जाबो। गंगरेल वाले हनुमान जी जे आधा पूरा डूब जाए रहिथे, लेकिन कभी नहीं डूबे वो मंदिर, हनुमान जी नहीं डूबे, ओकर चरण तक आथे पानी बस। ओला देखे ल जाबो। ए उंघारी गाड़ी में उंघात रथे एदे। गाड़ी में उंघात रथे। अब नी उंघाव कि मत कबे ना। कबे तो उंघासिन लगी। या। दुपहिया वाहन में कोन उंघाथे हो? आराम से फोर व्हीलर में से बैठ के जाबे तो आदमी तो नींद आथे, हाँ ना। ते एक आध बार झपले हो जाई तो कैसे कर डरबे? हमन ल त नी होय आज तक। कोई नहीं होत होही का कथन? रात भर जागा से तैसे वाले काम करत। हाँ। जागे होही ते पाय चल झपकी आ जाथे ऐसे। ऐसे त हमन ल त नहीं आय, तुहिल पता नहीं किसे आ जाथे ते। तो ते चलात रहबे त काला आही। चल ठीक, मैं चलात हूँ पापा ला। छुरा हम बैठे रहबे त नहीं त पापा ला। नहीं गोठियाबे त। पापा ला मान लो जाए नहीं चलात हो, त ओला भी त नींद आना चाहिए। ओला नहीं आय, वो गुटखा खात त काला आही। मुँह दिन भर हम नहीं दबे हन। दबे हन। त ते सौंफ ओंफ खा ले का? खा लेथन। अभी नहीं है। जाही मन करता है। वही में एक सुपारी दे दे कर जी, चाबत रही। दांत में खुसर जाथे। त फिर दसो डाहन ले कार गोठियाथस त। अउ कालच खा डरबे। मस्त शांत लगत संगवारी हो एती, मस्त एक नंबर। चिरई मन के चीं चाँ बस सुनाई देथे हल्का हल्का। नी गोठियाबे त मस्त शांति लगथे। देख ना एकदम शांत हो जाथे माहौल ह। हाँ, कोई कोई करत कते डाहन वहा देती। चलो, ई डाहन मिलथन। तो संगवारी हो, हमन हा अंगारमोती माता पहुँचने वाला हन अउ मस्त ढुलऊ रोड में हवन अभी। ये गाड़ी ढोलिस तेकरे सेती बनात हन, बनात बन जही इसे करके। ये दे ढुलत हन मस्त। अभी अंगारमोती माता पहुँचने वाला हन संगवारी हो, वहाँ से आगे अभी दिखत हे। अउ देखो, वहाँ से कटना है हमन ला राइट साइड। तो चलो, वहीं जाके मिलथन। संगवारी हो, हमन पहुँच गए हन अंगारमोती माता के दर्शन करे बर। अभी माता के दर्शन करबो, ओकर बाद फिर आप मन ला दिखाएंगे बजरंग बली, जो कि गंगरेल में डूबे हे, चरण तक बस आथे पानी कथे, ओकर से बढ़े नहीं कथे। अगर मंदिर तक भी पानी आ जाही तो उतना नहीं आए कथे, तो ओला दिखाएंगे। अभी डूब गए हे। ये दे अंगारमोती माता के मंदिर, अउ एतिस दिखत रहिस हे। अभी इसे दिखाऊँ नहीं दिखे, लेकिन पानी उनी भरत हे, इसे आना जल्दी भरना हो। चलो संगवारी हो, माता के दर्शन करथन। जय माता दी। पापा पहली लागे रहिस हे कना। ये दे माता जी के दर्शन करो संगवारी हो अपन ह। जय मां अंगारमोती। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखावत हूँ, हमर बजरंग बली के दर्शन करावत हूँ आप मन ला। ये हद यहाँ तक आ गए पूरा पानी। ई दादा, राइट। वहाँ कन गे रहन बता, अतिक दूरिहा आगे पानी। मछरी मन तउरा। जय बजरंग बली। मस्त हमन जगह म आहन, एक नंबर नहाने वाला हूँ मैं। या मस्त थे यार, एक अन मस्त नहाहूँ। मस्त नानचन नरवा हे संगवारी हो, एक नंबर बोहात हे। यही में नहाएगा मैं अभी। ओहर डाहन ले आत पानी हे। कस, का रही जी? बालोद पसंद। कहा किसी? का, कहा किसी इसे का कहत रहे नो तोला? कसवाही। कसवाही। कसवाही गांव हरे, कसवाही गांव कना। अभी मतलब धमतरी तरफ कसवाही गांव कना हवन हमन ह। मस्त बोहात ओदे डहान। अभी नहाहूँ संगवारी हो, नहाथन। इमन बैठे रही, मैं नहाहूँ। नहाएगा मैं। कल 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 बोहात मस्त लगत पानी ही, नहाहूँ। चल तो मोर वीडियो बना। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गेन गंगरेल बांध के गेट देखे बर। अउ मस्त साफ पानी हे, एक नंबर दिखत हे, बट मछरहीन मछरहीन बिकट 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 मछरहीन असन बास आवत। ओ इहे मा, का बोलथे, नहर रिहिस, नहर ला पार करके आए हन तेमा। एकर नज़ारा मस्त खूबसूरत हे संगवारी हो। एकर बाद फिर दिखाहूँ आप ला गेट। अभी सिर्फ दोए गेट ला खोले हे, दोए गेट खुले हे अभी। ये दे, ले देख तो, हट, हट कुमुदनी, ये हाँसे ल नहीं आए तोला। हाँ, नहीं आए वो। नाक कान ला सकेल दे रथस। ओ कन देख ना जी, इहे एक कन ऊंचा असन हवे, तेमा से पानी गिरत, तेला एकदम स्लो मोशन में गिरत, अइसे लगत देख ना। हाँ, बाकी गेट खुले, तेला देख, वो स्लो मोशन में खुले, मतलब गिरत तइसे नहीं लगत। मस्त लगत संगवारी हो, मजा आगे देखे म। मोबाइल छूटिस मतलब गए मोर, ये पानी मोर हे। ओ डहान ले नीचे आ सकथस का जी? हैं? वो दे, ओ कन ले। अब उतना रिस्क लेके नहीं जाओ भैया, कतिक जान गेट ला खोल दिस होगे। कोकड़ा म, इहे मन ला देख, कौआ हरे कोकड़ा मन। संगवारी हो, अभी आप मन ला नीचे लेके जावत हों, नीचे से दिखावत हों गंगरेल बांध के कुछ ऐसे नज़ारा। अभी अभी गेट के परीक्षण होए रहिसे, 14 गेट खोले रहिसे, तो अभी पूरा एती गिल्ला गिल्ला हवे नीचे जमीन ह। बाकी अभी आप मन ला पूरा नीचे उतर के दिखावत हों गंगरेल बांध के नज़ारा ला, कैसे दिखत हे। वाह, एक नंबर लगत हे यार, मस्त। फोटो वोटो लेबे जी मोरो, मस्त। काकर चप्पल फेंका हे, टूट गे। मस्त नज़ारा लगत संगवारी हो, एक ले सीधा सीधा एकदम। ये पता नहीं कतरा डहान ले उतर के आ गे रिहिस, हमला बतात नहीं रिहिस, माँ देखिस तब जानिस। ये दे, ये दे वो हाथ संगवारी हो, एक नंबर, मजा आ गया। कैसे मस्त लगत, देखो पीछे तरफ। ये ते का हाँसत हाँसत आत हैं? का हो गए? मस्त लगत संगवारी हो। आदल देखना, आदल। ऐ, ज्यादा नहीं जाने का। एकदम साफ पानी संगवारी हो, देखो नहीं दे। ओ, हमन मतलब आए रहेन मोर ऑफिस में, ऑफिस सब बंद होने वाले, तेकर सेती न सामान वामान ले, मतलब जो मोर सामान रहिस तेला ले जाना रहिस हे, तो वो तो पीछू डहान रखे हन। आए रहेन मोर ऑफिस से, ऊपर में हावे, एंड माही ओटीटी ऐप छूट गया काम। तो संगवारी हो, अभी हमन एक मोड़ में रुके रहे हन, ये जामगांव वाले रोड हरे, मतलब बोहारा से एती अरकार, अभी अरकार जाबो, अभी पहुँचने वाला हन अरकार। और एक ना, का कथे जी एला? मुंगेसा। मुंगेसा फरे संगवारी हो, कहत चकन ही दे, एली मन बीन बीन के खावत हे, तोड़ तोड़ के। कहत चकन फरे ही, ई दे मुंगेसा, अउ कहाँ हे? ये दऊ हे। बड़ कन ही कन मुंगेसा तेला खावत हे मन। अरे पूरा मुंगेसा छेद हे। पूरा तोड़ तोड़ के खात हे। दिखा जी, कतिक कन तोड़े। पूरा जेब भर में भर डरे। अउ हावे अभी जेब में। पूरा तोड़ तोड़ के खावत हे मन। अउ एक कन के व्यू देखो संगवारी, मस्त। राइट। एक कन अउ संतरा होतिस, अउ झुके रहतिस त अच्छा लगतिस ना। वहां कन हावे एक झन दीदी ह, दिखत नहीं होही। वही दे दू झन ही गा। एक झन दिखत रहिस, ओती जान। तोपा गे पूरा। दीदी नो, एक झन दीदी, एक झन भैया हे। दीदी हरे वो। एक झन भैया हे, एक झन दीदी हरे। चलो संगवारी हो, घर चलथन, घर पहुँच के मिलबो। या रास्ता में कुछ अउ अच्छा अइसने चीज दिखी, त रोकबो, वो आप मन ला दिखाए के कोशिश करबो। संगवारी हो, हमन घर पहुँचे के बाद खाना वाना खा हन, खाना वाना खाए के बाद फिर दे अभी सोए के टाइम हो गए हे, तो सोबो संगवारी हो। दिन भर गाड़ी चलई और का बोलथे, धूल धक्कड़ इतना रोड में, दिमाग खराब, ओकर कारण एकदम नींद नींद लागत हे। तो आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, वीडियो कैसे लगिस बता दो, लाइक कर दो, शेयर कर दो, हाइप जरूर करो। ठीक है संगवारी, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।